आज के हमर पहुना हे आदरणीय श्री परमानंद पुरबिया जी। त गुरु जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत हे। जय जोहार। संगवारी हो, आप मन एला गीत के माध्यम से बिल्कुल जानत हो, ये ह छत्तीसगढ़ के सर्वश्रेष्ठ गीतकार में से एक हरे। त गुरु जी, आप मन के पूरा नाम का हे? परमानंद पुरबिया। स्कूल नाम अलग हे, घनाराम सोनकर। त गुरु जी, आप मन के निज निवास अभी कहाँ हे? दुर्ग में। आप मन ला मतलब ये लाइन में आए कितना साल हो गए? क्या है, मैं चौथी क्लास में रहा, 64, तब 40 पेज की पहली कॉपी है, वो कॉपी पूरा भर गई। अब मैं अपन स्वर्गीय दादाजी के नाम से भी लिखे रहो, इलाहाबाद वगैरह सब ले गई। तो वो दादाजी के छोटे भाई रहिस। अब मानना, मरे आदमी बारे मत नहीं लिखे जाए, जा ठंडा कर, ठंडा कर दे। ओकर बाद 6-7 साल में ब्रेक रहिस। तो वही 70-72 से जो लिखल चालू करे, आज तक चलत। त गुरु जी, जैसे कि हमन जानथन, आप मन पहली जस से जुड़े रहो का? हाँ। कौन से नाम से? परमानंद पुरबिया। अच्छा। त गुरु जी, आप मन के जो गीतकार रहिसे, जो आप मन के गुरु जी रहिसे, आज के बाबूजी बन के, एमन गुरु जी रहिसे, बद्री विशाल जादू। तेकर नाव ला चलाते हुए, ओकर रहते रहत में, उन मक्ता देल चाल लगाए चालू करे। त गुरु जी, आप मन के गीत हा कुछ समय में बहुत हिट हो रहिसे, जैसे कि ममता दीदी आप मन के गीत ला गाए हवे, हाँ। जैसे कि भरत जाटव भाई आप मन के गीत ला गा चुके हे, हाँ। जैसे कि आप मन के गीत ला दुकालू यादव तक गा चुके हे, है ना गुरु जी? आप मन जैसे मान सम्मान में जाथो या आप मन ला न्योता देथे कि आप मन ला यहाँ आना है करके, तो आप खुशी खुशी चले जाथो। अउ आप मन जब अपन एही में रहे हो, त आप मन ला कुछ अनुभव मिलिस हे? हाँ, हाँ। फिर जो चालू करे हो छत्तीसगढ़ी, ये आज तक अनवरत चलत हे। त गुरु जी, आप मन ह कोनो गीत रिकॉर्डिंग नहीं करे हो ना अपन मुख से? वो 73, 74, 73, 74, 75, 76, आकाशवाणी रायपुर से बरसाती भैया के समय चला रहिस। त गुरु जी, आप मन ह अपन अनुभव ला हमर संगवारी मन ला बताहू। अब अनुभव का बताओ, हमन अइसन कभी नहीं लिखा होते हुए बन, ना तो एक ठो रिकॉर्ड नहीं रखे, हजारों गीत लिख चुके हैं। सन 72 में 10वीं क्लास में रहे हो, उस समय जो हिंदी चलिस, बांग्लादेश लड़ाई, तो लड़ाई के समय से जो चलत रहिस गीत, फिर बाद में हरत साहब नाम के उस्ताद मिलिस, गुरुजन, आगे ज्यादा नहीं बढ़ सके। अब आजकल तो लोगन के समय नहीं है गा। गुरु बनावे तो गुरु के समय देने लगते हैं, सब अपने आप में व्यस्त है। या तो ये कहना चाहता हूँ कि आज लोगन के समय नहीं है, अब ये पाए भी समय नहीं है, गुरु से ज्यादा गूगल पे लोगन ला विश्वास है। वो तो सही बात है गुरु जी। लेकिन मैं समझता हूँ गूगल में आप वही चीज पाओ जियो में डले गए, और नवा पाओ नहीं सकते। जैसे कि संगवारी हो, आप मन ह यूट्यूब के माध्यम से, प्रतियोगिता के माध्यम से बिल्कुल गुरु जी ला जानत हो। एकर गीत रहिसे नजरे नजर म झूल, जेला ममता दीदी ह अपन मुख से गाय रहिसे। आदरणीय श्री भरत जाटव जी एकर गीत ला ले जाथे सरोए बर वो दाई तोला सगरी, यही गुरु जी के गीत रहिसे। त गुरु जी, आज के युवा पीढ़ी ला आप मन का संदेश देना चाहत हो? संदेश से समझ आ जाइए, अब आगे चल के शायद ही रही पाई। पहले तो रिकॉर्डिंग के जमाना रहा है, वही में जियो पारो सब चलत रहिस। अब तो ऐसे हो गए, जेकर पास पैसा है वही गायक है, वही राइटर है, समझ ले। पैसा लगाओ, और ये करो बस। पहली हमला वहाँ पेमेंट में उल्टा पैसा लगा के लोग लगाए पड़त। त ये तो रहिस संगवारी हो आदरणीय श्री परमानंद पुरबिया जी के इंटरव्यू। त इसने नया नया वीडियो देखे बर हमारे यूट्यूब चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब करें। जय जोहार।